तो न कबो हारल बरुए न कबो हारी हो जिला मुजफ्फरपुर जिला मुजफ्फरपुर भरल के पफारी हो जिला मुजफ्फरपुर भरल के पफारी हो तोरा दिल से बाबू होई ना कुछ हो ले बानी के तना से हम पूछ हो हमरा जिला लेखा कहीं न मिली आगे ताजमहल हिल गइले दिल्ली तोरा दिल से बाबू होई ना कुछ हो ले बानी के तना से हम पूछ हो हमरा जिला लेखा कहीं न मिली आगे ताजमहल हिल गइले दिल्ली लग पहिले से बाटे हारल हो तो न कबो हारल बरुए न कबो हारी हो जिला मुजफ्फरपुर जिला मुजफ्फरपुर भरल के पफारी हो जिला मुजफ्फरपुर भरल के पफारी हो अपना जिला के कोरिलो बड़ाई राइटर कुंदन से जाके बताई रंजन बिकी रहेला हमरा साथ में गोली बंदूक रखेला हरदम हाथ में अपना जिला के कोरिलो बड़ाई राइटर कुंदन से जाके बताई रंजन बिकी रहेला हमरा साथ में गोली बंदूक रखेला हरदम हाथ में पहिले से बारो हारल हो तो न कबो हारल बरुए आ न कबो हारी हो जिला मुजफ्फरपुर जिला मुजफ्फरपुर भरल के पफारी हो जिला मुजफ्फरपुर भरल के पफारी हो जिला मुजफ्फरपुर।